ना, "अउ कक्का, तोर दाई के पांच प्लान करा, बुरा मत मानो, होली हे।" अउ सामने वाला घलो, "हाँ, तोरो दाई के पांच प्लान करा, बुरा मत मानबे, होली हे।" ये का होली हे? सब झन ला जय जोहार। संगवारी हो, मैं होली नी खेलत रहें, मोला होली पसंदेच नी रहिसे, लेकिन जब ला भौजी मन के संग होली खेले हंव ना, तब ला होली तिहार मोर बर खांटी तिहार हो गे। बतात हंव, भौजी मन जब रंग लगाथे ना, तब पूरा शरीर रंगे रंग हो जाथे। ये दे हांसथा, वही तो नहीं मजा आए। अब रंग लगाई त रंगे रंग नहीं होही, निपोर के हो। अउ होली तिहार ला कभू मैं होली तिहार नी माने, गारी देवइच तिहार माने हंव। बतात हंव, गांव के सरपंच होवय, विधायक, मुख्यमंत्री या फिर प्रधानमंत्री, होलिका मेर सब गारी खाथे। होलिका मेर गारी के मारे सरपंच मन पूजा करे जाय नहीं सकय। "ओ दे, सरपंच साहब आत हे, ओकर पांच प्लान करबो हो।" सरपंच खुद के नता रिश्ता मन घलो हो। होलिका जलत रथे, ओ मेर से राख लेके आना, छाती चाहिए गारी खाए बर। होली के दिन मैं ऐसे ऐसे आदमी मन ला देखे हंव, कोई भी आत रही ओला ना, "अउ कक्का, तोर दाई के पांच प्लान करा, बुरा मत मानो, होली हे।" अउ सामने वाला घलो, "हाँ, तोरो दाई के पांच प्लान करा, बुरा मत मानबे, होली हे।" ये का होली हे? इमन से कुछ सीखा, इमन हमन के छत्तीसगढ़ के भविष्य हे। तुमन ला बतात हंव, होली के दिन रंग, गुलाल, रोटी, पीठा से मन ह भरय या मत भरय, गारी से भरिच जथे। अब महूं टूरा सिधवा नोहंव ना, एंटेटर हंव। होली के दिन जे जे टूरी मन मोला धोखा दे ना, वो सब टूरी के आड़ा कोतली के जात ला गनथंव। अब मोर दोस्त यार मन ला घलो कह देथंव, जे जे टूरी मन मोला धोखा दे, वो सब ला गारी देवा रे खुल्ला। अउ मन के बीच में मोर पुराना सारा घलो रथे, उहू गारी देथे, खुद ओकर बहिनीच ला परत रथे। अउ तुमन ला मैं छोटे रहें तब के बात ला बतात हंव। हमन अड़की अड़की रहेन त हमर सियान हमन ला होलिका मेर लेके जावय। जइसे होलिका मेर पहुंचतेन तहां नंगा पुंगा करके राख ला आ चुपराय। त मैं रोवां, "हाँ, मैं नहीं चुपरांव, मैं नहीं चुपरांव।" चुपचाप चुपर, खुजरी खसरा नहीं होवय। लेकिन एक बात तो सही हे, ये होलिका म जो राख चुपरे वाला नियम हे ना, बहुत अच्छा नियम हे यार। जइसे चुपरिहा ना, त पूरा शरीर हल्का हो जाथे, कुछ भी दुख दर्द सब दूर हो जाथे, बहुत बढ़िया हे। हाँ, एक बात अउ कहे भुलात हंव, होली तिहार ह रंग गुलाल के तिहार हे। आदमी मन ऊपर म अंडा ल फोड़ देथे, बतावा। अंडा के जम्मो झोर तहां चुचुआ गे। जहां तक पहुंचना चाहिए, तिहां तक पहुंच जाथे। एड़ी तक, एड़ी तक, एड़ी तक, एड़ी तक, एड़ी तक। तुमन हमेशा मोर गोठ ल ना डबलेच मीनिंग सोचथा, तुमन के नियत ठीक नहीं, मैं बतात हंव। उसना मत तुमन मोर बदनाम कर दा अपने हांस हांस के, मैं निपोर कॉमेडी नहीं करां। हांसा तुम्हारे बाबू से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, होली तिहार देवी देवता के तिहार हे। अब एला दिल से मनाना चाहिए, ना तो कोई ला गाली बकना चाहिए, ना तो कोई ला गाली देना चाहिए। होलिका माता का के हमन सब घर में पूजा करथन, अउ वही मेर गाली बकथन, जो कि अच्छी बात नो हे। हमर गांव के सरपंच ह गाली जो देथे, ओला बंद करवा दे। अगर कोई होलिका मेर गाली दिही, वो सीधा गांव में डांड़ बोड़ी पटाही, जो कि बहुत अच्छा सोच है, नियम ऐसे लागू करे, बहुत अच्छी बात है। तो ऐसे आप मन भी करा और होली में गाली मत बकिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।